जय भोजपुरी सब भोजपुरिया श्रोतागण के हमने के तिवारी ब्रदर्स हैं हम जीजी तिवारी जी हम अंकित तिवारी लेके हाजिर बन जा रितेश पांडे के को नया गाना आइल बा जोन के आजकल मार्केट में तहलका मचा देल बा और आप लोग के डिमांड रहे मटक मटक के गाना सुनले बानी काफी अच्छा हमरो भी लागल बाटे वीडियो नहीं की देखले काहे कि आप लोग के खाती वेट करे नहीं क्या कि ओरिजिनल रिएक्शन आप लोग के बीच में निकले और भी आप लोग भोजपुरी के ऐसा गाना जो की खास बाटे खूब चल रहा बा और आप लोग पसंद करते जा नीचे कमेंट सेक्शन में रिक्वेस्ट कर सकते हैं जा हमनी को करा बताएं जा रिक्वेस्ट ना मतलब आप लोग से हमने रिक्वेस्ट कराई वैसे नहीं मत लिखे मतलब हमने यार हमारे जानकारी में की गाना बाटे ओकरा के देखम हम चेक करम फिर आप लोग के रिएक्शन देम तो चलिए रिएक्शन शुरू कर जाओ बात करिए लेकिन छोट मोटे को रिक्वेस्ट आपके भाई करेला हमू तनी मैया कृपा से गा ले बनी हमारे को नया गाना आइल बा जोन के नीचे डिस्क्रिप्शन में लिंक बा आप फेल भइल एसी से फेल भइल कूलर से या एसी लगवा दी और वो गाना 26 तारीख अगर रिएक्शन आवता तो चाहे 26 तारीख रिलीज हो गई हुई 8 तारीख सॉरी 26 तारीख 8 बजे रिलीज हुई जो गाना का नाम बाटे ओठ 12 सिला ओकरो वीडियो देखम जा हमारा ऑफिशियल चैनल जीजी तिवारी जी के सब्सक्राइब कर ले जो वही पर सब गाना रिलीज हुई तो चलिए रिएक्शन शुरू करिए भाई अरे नीलमगिरी जी स्वागत बा मैडम कॉलेज के दिन से लगा जी बच्चन जो धक्का मारा जाता सूट पहिर के लूट मचहनी सूट पहिर के लूट मचहनी कॉलेज के गलियारे सेंट मजनुआ मार के घूमी हम तो बीच बाजार में सूट पहिर के लूट मचहनी कॉलेज के गलियारे में सेंट मजनुआ मार के घूमी हम तो बीच बाजार में पापा जी के परी होई हो लइके जरा सा हट के यूपी साहब के सैल्यूट बा गलिया के चुमे कन बलिया लटक के चलेलु तू घरी मटक मटक के अपने लाइन में दे दे अरे गलिया के चुमे कन बलिया लटक के चलेलु तू घरी मटक मटक के और जबरदस्त वीडियो बनाओगे चाहे वो यूपी साहब होगा डायरेक्टर साहब होगा कोरियोग्राफर साहब होगा सबको की मेहनत में होता है रितेश पांडे नीलमगिरी जी तो 4 चांद लगाते हैं भाई मस्त आप इस वीडियो देखिए कान में कुंडल मोती वाला रेड कलर के तोर पटियाला कान में कुंडल मोती वाला रेड कलर के तोर पटियाला पूर्वांचल के नखरा बाटे मिथिलांचल के ज्यादा नैनीताल के नथिया मोरा बिंदिया हो बंगाल के चंपारण के चुनरी ओढ़ी लाली हो इम्फाल के पागल भइले लाखों छोड़ा लाग पीछा मोर भट के गलिया के चुमे कन बलिया लटक के चल तू गोरी मटक मटक के गलिया के चुमे कन बलिया लटक के चल तू गोरी मटक मटक के ये अदा पता दीवाना फिदा बड़े नीलमगिरी के क्या आप लोग चाहते हैं नीलमगिरी के फिल्म आवे जरूर बताइए कौन हीरो के साथ छोट बड़ू तनी मोट बड़ू गोरी देखे में अखरोट बड़ू ऐसन बात का अरे छोट बड़ू तनी मोट बड़ू गोरी देखे में अखरोट बड़ू फेस फ्रेश बाए मैडम लागत तू बड़ा हॉट बड़ू सुनो आँख में कजरा लगा के हो रहे नि हम तो पटना हो लोग कहेला 56 छुरी रोज कराई घटना हो तरुण रितेश के तीरे नजरिया मुझ पे ही है लटके आए है गलिया के चुमे कन बलिया लटक के चलेलु तू गोरी मटक मटक के गलिया के चुमे कन बलिया लटक के चलेलु तू गोरी मटक मटक के बैकग्राउंड में भी मेहनत देखी जा गलिया के चुमे कन रितेश भैया हर एक बैकग्राउंड के आर्टिस्ट जो भी डांसर बाटे सबके सैल्यूट बाटे आप लोग भी मेहनत झलकल बा लेकिन हमने के हम देखत रही लेकिन कहना पड़ी लास्ट में कहता नहीं पूरा मतलब कह जे ऐसा के कुल गाना के मतलब देख भले
मोबाइल में पड़ल बानू तो भले आदमी एक वाली देख ले बानू, जब मूड बने तब देख लो, मन फ्रेश फ्रेश होता, सुनो ई गाना है एकरा कहला मत कतनो बार देखी फिर भी मन ना भरी। जबरदस्त बाटे, ऑडियो वीडियो कोरियोग्राफी सब कुछ जबरदस्त बाटे। लिखे वाला का बहुत बड़ा टैलेंट है। बिल्कुल बिल्कुल लाइनें उनकर हिट बाटे हो जाए, जो लिखले है नो नखड़ा पूर्वांचल के ये लिख रहे बा बड़ा लिख रहे बा तरुण पांडे जी, जय हो, सैल्यूट बाटे। नया नाम सुनो तनी, पहला बार आपके सुना तनी, लेकिन धमाल बड़ा गाना। एकदम धमाका बाटे। और सिंगर में रितेश पांडे और शिल्पी राज बाटे। नीलम गिरी के जानते हैं आप लोग, ये लोग डायरेक्टर में रवि पांडे लागत रहे, डायरेक्शन से लागत रहे, लेकिन नाम ना लेनी है। कोरियोग्राफर साहब जी बाड़े, ऋतिक आरा जी बाड़े, जबरदस्त आप लोग काम बा। एडिटर साहब दीपक पंडित जी भी बाड़े। क्या देखी कतनो डायरेक्शन हो जाए तो एडिटर के भी तारीफ करे के होला, क्या के समझी तो हमनी के चेहरा के श्रृंगार हम तो सही, मतलब श्रृंगार अगर मेकअप कर लीजा, हेयर और झाड़ लीजा तो अच्छा लागे नहीं जा, तो सही अगर वीडियो कतनो बढ़िया बढ़िया लोकेशन पर शूट हो जाए, अच्छा एडिटिंग ना हो तो एकदम बेकार लागी। तो सबके सैल्यूट बा, पूरा टीम जबरदस्त के लिए सैल्यूट बा, खास करके वर्ल्ड वाइड रिकॉर्ड जो कि आज इनका ये लोग का हफ्ता चलत रहे, सप्ताह हर एक दिन एगो गाना रिलीज होते रहे, मतलब चालू रहे। तो वही में रितेश पांडे की गाना बहुत धमाका मचा रहा बा। आप लोग के रिएक्शन कैसे लगा नीचे कमेंट सेक्शन में बताइए, और भाई के प्यार आशीर्वाद दीजिए, ऑफिशियल चैनल को सब्सक्राइब कर लीजिए और इंस्टाग्राम पे हम रहेगा फॉलो कर लीजिए। जय भोजपुरी एकता बना के रखी।